तो लग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड नू बरचका जाको कुँड़ुख़ारिन एन इसन कॉन्फ्रेंस नू परिछादन। और इन्ना नाम कछनखरओत कि बेंजरऊ कुक्को कुकोयर गही उम्मर बढ़रनुम काला लग्गी। ईद ओन्टा चिंता गही विषय हिके। और इन्नु नम्है कुँड़ुख़ समाज गे, चाहे एकअम समाज गे दायित्व एन्दरा रई कि एकासे इदिन नाम कम नना ओंगोत, उम्मर जे परदा लग्गी आलर गही। ईद ओन्टा बहुत कोहा समस्या हिके। तो ई पत्त नू नमा गे कछनखरना रई। उर्मिन ती ओरे नू एन निकोलस भाईसिन मेख़दन। ओर्मारिन ओलग्गी, जय जोहार। जय जोहार। तो इन्ना ता नम्है विषय रई कि नम्है गुसन जो नम्है समाज नू कुक्को कुकोयर ही जो बग्गे उम्मर मनार की हूँ बेंजा मना पोल्ला लगी। ईद नमा ओन्टे नम्है अयंग बंग और नम्है परदका कुक्को कुकोयर गे बहुत कोहा समस्या हिके। तो इन्नु एन बआ बेद्दन कि इन्नाला नाम एरादत नम्है कुक्को कुकोयर परदियर केरा नौकरी चौकरी ननर अन्नु हूँ जोड़ी पाती मना गे मुश्किल मना लगी। तो इन्नु मेन गा एन्ने हेके कि कुक्केर इन्नला बग्गे नौकरी पेशा नू रअनर और आर गे जोड़ी मल ख़क्खरआ लगनर, ख़क्खरअनर अन्नु हूँ तम्है बराबर जितना बग्गे कुक्केर नौकरी ननर चाहे ताम काम काजी ननर आस आ लेखा कुक्कोर मल ख़क्खरआ लगनर। और हाँ, जहाँ तक अख़ना ही अख़दन, तो अन्नु एन्ने मना लगी कि नम्है कुक्कोर, नम्है ख़द्दर, जो नौकरी तरा अतेक अक्कुन रुझान मलकी रई, अक्कुन नौकरी अतेक मलिकार। ईद ओन अड्डा ता कत्था मली, नम्है पूरा भारत देश ता कत्था हेके। तो अन्नु नौकरी मल ननर अदगे कुकेर गे कुक्कोर ख़क्खरना मुश्किल मना कालगी। तो इदिन नमा गे नाम अक्कुन अलग उदी समस्या ओन्टे, पहला समस्या रहचा, दूसरा समस्या रअनर हूँ, अन्नु हूँ एन्ने मना लगी कि नाम गेच्छा गेच्छा रअदत, ती नाम बल्ला लगदत एक दूसरारिन कि एसन कुक्कोस बेंजरा जोगे रअदस, का आ कुके लायक एसन हनी जोंख़स आ लायक ही रअदस, अदिन बेद्दना ओथरना बड़ा मुश्किल मना लगी। अदगे इदन नम्है समाज अबो जिम्मेदारी होअर की कटिक तेंगन अखरो का संपर्क ननो होले नमा गे और अच्छा मनो पहें। और ई संबंध नू एम भोपाल ताम अक्कुन जिम्मेदारी होअर की ओन्टेम परिचय सम्मेलन नन्ना गे गछरका रअदम। इसन आदिवासी रोहतास महासभा रई अदी बैनर तले एम परिचय सम्मेलन उइका रअदम। ताकि कुक्को कुकेर इन्नु अपन परिचय या तो अपना बायोडाटा तैयार की, यानी तम्है जोड़ी पाती मना गे बेद्दा एक दूसरा ना अख़अर नेकान और बेद्दा नेकान एन्ने बअर की एम उइका रअदम। पहले हूँ मंजकी रहचा अन्नु बहुत आलर गे जोड़ी पाती मंजर और ख़क्खरर हूँ और मल्ला हूँ ख़क्खरका होले दोबारा इन्नु आर बरआ ओंगनर परिचय सम्मेलन। अदिम जमा अड्डा तैकेच करदम बायोडाटा और परिचय सम्मेलन ही जानकारी। बहुत बढ़िया निकोलस भाई, नीम बहुत कोहा नलख नना लगदर और काहे कि नम्है कुँड़ुख़र, पढ़चका लिखचका कुँड़ुख़र, नौकरी गुट्ठी नू रअनर आर, कोहा कोहा शहर गुट्ठी नू अदगो इजगो रअनर, छिती छान रअनर। तो आलर अख़अम बलनर कि एकसन एका कुक्कोस एन्देर योग्यता गही रअनर, एकासे रअनर, एन्देर नलख नन्नर। तो इबड़न सिर्फ ही परिवार ती अगर बेद्दोर होले गा बड़ा मुश्किल रई। तो जब तक नाम ओन संगे मा जुटुरदत, ओढ़ा रूपे नू परिचय सम्मेलन गही लेके या तो समाज गही लेके, औंदा गूटी एक दूसरारिन अख़ना बहुत दिक्कत रई। तो ई परिचय सम्मेलन ती मानिम आलर एक दूसरारिन अख़आ ओंगोर और तम्है योग्यता के अनुसार चॉइस नना ओंगोर। ई बहुत कोहा पहल हिके निम्है भोपाल ता कुँड़ुख़र गही। निकोलस भाई, इन्दा जानकारी और एन्ने नलख नना दरा अदी खतरी हूँ एन बहुत धइन बअदन। तो और निंग्है गुसन बरओन, ता अक्कुन कादन एन पंकज कुजूर गुसन। इन्ना जे नम्है बैसकी मंजकी रई, इय्या नू बेंजा की कत्था रई, बेंजा की जे कत्था रई, ओन्टा कत्था बओन एन, बेंजा नन्ना जे समाज की नलख हेके, समाज की नलख इदिम बग्गे रई, बेंजा, ईद रई कि नम्है सदस्य जे बग्गे रअनर नम्है समाज नू, आ सदस्यर की संख्या बढ़ाना रई। आ संख्या बढ़ाना के लिए इसन जे मेंबरशिप नन्ना रई, इदी गे तरीका इदिंग रई कि बेंजा नन्ना ती जे पुना ख़द्दर बरओर आर समाज की संख्या बढ़ते कालो। एन्ने लेखा नमा नन्ना रई। आर इन्नेला पद्दा खेप्पा नू रहते रहते अगोर बरआ लगियर, अगोर रहते रहते एरा लगियर कि ने एका पद्दा नू जोंख़र पेल्लर परदियर आर गे बेंजा जमुआना रई, आर जमुआते काली, बेंजा मनते काली। इन्नेला जो बदलारकी रई, खेती पाती दिम मला इन्ना नलख ढेर बग्गे नलख नंजकी रई। अरा आ नलख नू हुरमी ती कोहा नलख इन्ना नंजकी रई नौकरी गे। नौकरी गे ही नलख नना गे लिए, दौ ती दौ नन नौकरी नना गे लिए, आलर बचना टूड़ना ओरे नंजर। बचना टूड़ना ओरे नन्ना ती एरदत ना, ले काम नौकरी धरोत, मतलब 20 से 22 साल आर गे लग्गी काली बचना टूड़ना। अदी ती बढ़िया दौ नलख अगर नन्ना रई, एन अक्कुन जे बाचकन 20 से 22 साल, इदी के ग्रेजुएशन गुट्ठी, एकअम सब्जेक्ट नू। एकासे हूँ अगर नंजर सेशन अगर बढ़िया रहचा, मतलब 20 से 22 साल लग्गी काली ग्रेजुएशन नन्ना। ग्रेजुएशन नन्ना गे मुन्द आर एकअम वैकेंसी एरनर, अदी भरनर गुट्ठी, तो अइय्या नू 3 से 4 साल लग्गी काली। एरोत होले नाम, मतलब 25 से 27 साल लग्गी काली, एकअम जोंख़र या पेल्लर गे नौकरी धरना में। नौकरी धरोर, एरोर, बेद्दते बेद्दते आर गे 30 साल अंड़सी दिम काली। ते ओन्टा साधारण सा नौकरी हूँ नाम एरदत, तो नौकरी के लायक मन्ना नू जोंख़र पेल्लर गे 30 साल लेखा मनी काली। अगर नाम एरोत बढ़िया नौकरी एरोत, एकासे नाम बअदत UPSC या फिर हनी लेक्चररशिप या एकाद विशेषज्ञ अब नौकरी एरोत, तो अइय्या नू बचना टूड़ना नू दिम आलर गे 30 साल लग्गी दिम काली। 27 साल सेशन कोड़े रहचा होले 25 से 27 साल नू मनी काली, लेकिन अन्नु हूँ एरते एरते 28 साल लेखा मनी काली। अदी ख़ोख़ा नू अदी गे वैकेंसी जो मनी आ जुक्की मनी। अदी गे वैकेंसी बरते बरते आलर गे 35 साल बरी काली। 35 साल मन्ना कुक्कोर गे लिए कोई बग्गे समस्या मल्ला। पहें कुकेर गे समस्या मनी काली। कुकेर गे समस्या मनी जे धर्मेस गे चिच्चका अदी ती आर कुकेर गे जरा सा दिक्कत मनी काली। ना गे कुक्कोर नू हूँ मनी, पहें मनी काली। 25, 35, 30 से 35 साल तक नू अगर हनी नौकरी धरोर आर और बेंजा खेप्पा ननोर, तो नम्हा अगर एरोत ना, तो नम्हा समाज की जे वृद्धि जे रई, वंश जे रई, आद 35-35 साल नू बढ़रआ लगी रई। माने ओन्टा ख़द्दस कुन्दरस, जब आस ख़द्दस से अगर कुन्दरतादस, होले आस गे 35 साल लग्गी काली। और पद्दा खेप्पा नू नाम एरोत, तो 20 से 25 साल नू मनी काली। एन्ने लेखा नाम एरोत, तो नम्हा जे वृद्धि जे रई, नम्हा वृद्धि के दर रई, आद 10 से 15 साल ख़ोख़ा मंजा केरकी रई। एन्ने नन्ना ती समस्या ईद मनी काली कि नम्हा समाज ता सदस्य रअनर, आर गे वृद्धि मन्ना गे रफ्तार आद जुक्की मनी काली। ईद रई। अक्कु नाम एरोत मंजा एन्दरा केरकी रई, ईद बहुत ढेर दौ नलख रई कि नाम जे एरदत कि नाम ख़ेड्ड नू जोत होले एन्दरा की नलख ननोत। मुन्द बेड़ा नू मना लगिया कि खेती बारी एरा लक्कत, खेती बारी एरते दी नमा गे नाम इजा काला लक्कत। हाँ, पहें इन्नेला ढिबा कमवाना चाड़े रई। ढिबा कमवाना नू ढेर बग्गे नलख रई। एड़पा दी मल एरना रई। आलर हूँ घोखा लक्कनर कि एंग बस उसन ढिबा मल रहचा, ख़ने एन्ने लेखा बचना टूड़ना नना पोलकन। एन एंगा ख़द्दस गे दौ ती दौ नलख चिओन, आस गे बढ़िया से बढ़िया परिवेश चिओन, अदी गे लिए एंगा ढिबा जुक्की उइना रई। ई इन्ना ती दिम ख़द्दर इन्नेला, एन्ने लेखा मंजर केरकन कि 30-35 साल नू बेंजर नना ख़ोख़ा नू आर बअनर कि मला जुक्की ढिबा बेंददन ले होदन। एन्ने नन्ना ती हूँ ढेर बग्गे समस्या मनी काली। इन्नेला ई पढ़चका लिखचका टूड़कार गे बड़ा बग्गे समस्या मंजा केरकी रई कि 40 अंड़सा लक्कनर अन्नु हूँ आर ख़द्द मल अंदरकानर, या एन्ने लेखा मंजा केरकी समस्या कि ख़द्दर हूँ मल बरआ लक्कनर। ईद एन्ने लेखा आलर गे मझी नू मना लक्की, नेखा गुसन बुद्धि रई, नेखा गुसन ढिबा रई, आर नम्हा समाज गे बढ़िया दौ ते दौ दिशा चिआ सकनर, बढ़िया ते बढ़िया समाज कमआ ओंगनर, आर गे रफ्तार और जुक्की मना लक्का लक्की। 40 साल नू ख़द्दर बरनर, मेडिकल प्रवेश ती बरनर आर। मने कि दवा बुरा नना दर 40 साल नू बअनर। तो नाम जे एरोत 20 साल ना और ख़ोख़ा मंजका तिरका। 40 साल नू दो पीढ़ी बरआ लगी, अक्कुन ओन्टा पीढ़ी बरआ लगी। नाम अक्कुन एरोत कि एन्ने लेखा समस्या नम्है एकासे नमा गे समाधान नना रई। हुरमी तो कोहा नलख इदिन मनी कि ई बेंजा नन्ना, नन्ताना गही जिम्मा समाज गे मना लगिया। इदिन नाम हूँ एरदत अक्कुन चला हूँ कि एका बारी बेंजा मना लगिया, तो आलर अगुवा मना लगिया, अगुवा मना द तेंगा लगिया, और समाज दिम रहचा जे होरमर गे बेंजा नन्ता लगिया। ईद अक्कुन हूँ नम्है नू रई, बेंजा मनी, ख़ने अइय्या नू आलर तीख़िल, दाली, अलुवा, ढिबा होना दरा कानर बेंजा नू। ईद बअनर कि ईद एंग्है जिम्मेवारी रई कि इन्ना पुना यानी समाज, पुना एड़पा जो जमआ लक्कनर, बरआ लक्कनर, कुक्कोर कुकेर, ईर गे एड़पा बसवाना गे एम सहारा चिआ लक्कदन। इय्या नू किर मइय्याँ हनी बोझा मल मना लगिया। अक्कुन ईद मंजा केरकी रई कि नमा गे जिम्मेवारी एन्दरा रई कि नमा गे एरना रई कि एकसन जोंख़र अरा पेल्लर परदा लक्कनर। अरा इदिन हूँ घोखना, ई जिम्मेदारी होरमारिन चिआ गे लग्गो कि नमा गे करियर कमना रई, ढिबा कमवाना रई, पहें ख़द्दर नू हूँ जनमाना रई। ख़द्दर बरओर होले, इन्ना गे 40 साल नू ख़द्दर जनमोर होले 60 साल नू ख़द्दर कोहा मनोर। आर गे नौकरी धरना 40 साल, 35 साल लग्गिया, आ ख़द्दर गे अगर लग्गो, ख़द्दर आ गूटी नू बरओर, तब तक are retire मनर का। ईद हूँ ओन्टा कोहा समस्या रई। ई ख़द्दर तंग्है करियर एरोर कि तंग्यो तम्बर गही दवा बरो एरोर। ईद जबकि रई, इदिन नमा समाज नू एरना चाड़ रई, नमा जानकारी उइना रई होरमारिन कि नमा एकसन एकसन जोंख़र रअनर, नमन होरमारिन खबर नन्ना रई कि एकसन एकसन पेल्लर रअनर, एकसन जोंख़र। ओन्टा कत्था मनी कि नम्है आलर जे रअनर नाम एरदत कि भाई नाम होरमर एरदत कि नमा गे एरदत भविष्य एरदत नाम कि ना कुके जे कालो ससुराल नू, ता आर गे ससुराल एकासे मनो, नाम जोंख़ बढ़िया ख़द्दर एरा बेद्दत ना। अन्ने इन्ने ला जोंख़र नू हूँ ओन्टा प्रवृत्ति बरचा केरकी कि पेल्लरिन एरनर, आर पेल्लरिन मल एरनर, आर पेल्लरिन गही सुंदरता एरनर, आर गे हूँ तम्है शौक मनी आ चीजन एरनर। इदिन नमा गे समझा बुझवा गे लग्गो होरमारिन कि केवल एन्दरा के बस रंग रिटा ती एन्दरा हूँ मल मनी, बाकी समाज हूँ। इन्ने लेखा एरना तो हेदत, इन्ने लेखा कुकेर हूँ बढ़ा बचा लक्कनर, आर गे हूँ शौक और आर गे हूँ ख्वाहिश हूँ बढ़रा केरकी रई, आर हूँ जोंख़र नू केवल रंग रिटा ढिबा दी मल एरनर, आर हूँ आ विचार एरनर। ई विचार एरना ती दिम इन्ने लेखा मनी काली कि नम्है पेल्लर खटवर ती लोभारनर कानर। नमा गे इदिन हूँ तेंगा गे लग्गो कि एकासे नमा एन्दरा एबगा हुदा रई, एबगा एन्दरा नन्ना रई, तबे नमा समाज ता आलर ओक्कोर इलोर अख़ोर, पेल्लर हूँ अख़ोर, कुँड़ुख़ पेल्लर हूँ, कि कुँड़ुख़ जोंख़र नू हूँ ढेर बग्गे बुद्धि रई, आर हूँ बचना टूड़ना नन्ना। तो नमा ईद मनी कि नाम उर्मी कत्थन तेंगका कुद्दोत एकसन कुक्कोर कुकेर रअनर, जब नाम मना लगिया, पद्दा नू रआ लक्का तो करम मना लगिया, असन होरमय बेचा नाला लगियर, ख़ने आर अख़ा लगियर कि हाँ, एका पेल्लर जोंख़र परदियर, अरा एका दिम संगे बात विचार मिलरो। इन्ने ला होरमर जे नन्ना नन्ना राजी नू चले केरकन, ओक्कना एलना जुक्की मंजा केरकी रई, ख़ने पेल्लर जोंख़र मिलरा पोल्ला लक्कनर। अरा इदिंग रई, इदिंग मा कत्था बओन, एन कि इन्ने ला नमा रई, नमा होरमर मिलते कारना रई, अरा नन्ना रई, कि करियर कमरो दिम अन्नु नमा बेड़ा रहते बेंजा हूँ नन्ना रई, अरा नन्ताना रई। इदिंग बोंदर मुंजुन दादा। जोहार। बहुत बढ़िया पंकज जी, बहुत डिटेल नू तिंगकय कि एकासे इन्नेला ता ख़द्दर गही, जवान जुगतिर गही, पेल्लर जोंख़र गही उमर मना लगी। उमर मन्ना गही, बग्गे मन्ना गही ओन्टा कारण रई शिक्षा। शिक्षा और नौकरी बेद्दना गही, इबड़ा गही बारे में दुबारे मल बओन, बेड़ा ने बहुत बहुत धैन बखदन। अक्कुन नाम एंजकत कत्था, और इदिन आस हिकदस राउरकेला ती, और राउरकेला नू आस लेक्चरर रअदस। बहुत बहुत धैन बखदन पंकज कुजूर भाई से। और अक्कुन नाम कालोत प्रेमशिला मिंज ती कत्था मेनोत। प्रेमशिला मिंज ती नम्है जे विषय रई अदी गही पत्त नू कत्था मेनोत। एन बआ बेद्ददन, इन्ना जो नम्है विषय रई, विवाह की बढ़ती उम्र और इस परिप्रेक्ष्य में समाज का दायित्व। ई विषय नू एन नम्है समाज ता जो बेंजा लायक कुक्को कुकेर रअनर, आर गे एन बआ बेद्ददन कि इन्ना उम्र बढ़ते काली और बेंजा मा मनाली अदी कत्था अदिन नाम आगे बओत होले समाज ही बहुत कोहाँ जिम्मेदारी रई। एन्देरना कि आगे बेड़ा नू नाम या आगे समय नू एरा लिक्कत कि आलर रिश्तेदारी नू, समाज ता आलर हेद्दे, पद्दा नू हूँ, उर्मी एड़पा नू, और एक दूसरे ती बहुत अच्छे से जोड़। लेकिन इन्ना नाम सोशल मीडिया ती बहुत करीब बरचकादत, लेकिन समाज ही दायरा नू एरोत तो बहुत सिमटर का केरकादत, है ना? और आद हूँ एंगा ओन्टे कारण लगी कि इन्ना नम्है कुक्को कुकेर समाज ती और समाज नू जो रीति रिवाज रई, जो कार्यक्रम मना लगी या एन्द्रअम हूँ प्रोग्राम मना लगी, अत्तो को गेच्छा का लगनर, है ना? और दूसरा कारण एन एरदन कि ख़द्दर ही नम्है जो बेंजा योग्य रअनर आर ही उम्र बढ़ना ही कारण ईद हिके कि नाम समाज नू सुयोग्य कुक्कोरिन या सुयोग्य कुकेरिन कम एरदत। और अइय्या सबसे ज्यादा समस्या नम्है कुकेर गे रई, और कुकेर गे समस्या एन्द्रा गे रई कि इन्ना ता बेड़ा नू नाम उर्मी अड्डा एरदत नम्है ख़द्दारिन कि नम्है जो कुके ख़द्दर रअनर अबड़र पढ़ाई ही मामला नू या तो उर्मी नौकरी ही मामला नू जमर ती आगे रअनर। तो जब नौकरी ही समय बरई तो नेका गे हूँ ख़द्दारिन बेंजा बेद्दनर अयंग बंग, असन हूँ नाम एरदत कि भाई नौकरी वाला कुक्कोस चाहिए, और इसन नाम एरदत कि इन्ना जब नम्है कुक्को ख़द्दर नौकरी बिल्कुल दिकी मल ननानर, बहुत 10% या 20% एरदत। तो आ बेड़ा नू नम्है अयंग बंग या नामिम सोचदत कि भाई जिंदगीन आगे बढ़ाबआ गे या समाज नू अच्छा उज्जा बिज्जा गे या तो समाज, परिवार अदिन अच्छा कमआ गे ओन्टे जरिया मन्ना चाहिए नौकरी, है ना? या तो फिर खेती बाड़ी हूँ अगर बहुत अच्छा रई तो आ लायक कुक्कोस हूँ मन्ना चाहिए। तो इसन एरदत कि आ नौकरी कुक्कोसिन बेद्दना नू या तो फिर लायक कुक्कोसिन बेद्दना नू हूँ समय नम्है बर्बाद मनी। और ईद उर्मी बारी एन बआ बेद्ददन कि नम्है कुके ख़द्दर गे बहुत कोहाँ समस्या हिके, एन्देरना कि कुकेर नौकरी नू ज्यादा रअनर और कुक्कोर नौकरी नू कम रअनर, ईद नमा गे बहुत कोहाँ समस्या हिके। और नम्है ख़द्दारिन नाम ध्यान चिओत कि समाज नू उर्मी प्रोग्राम नू या जो सामाजिक कार्यक्रम मनी, अइय्या नाम ख़द्दारिन संगे उक्तओत या परिवार नू रोज दिन कटिकुना आर ही संगे समाज ही बारे नू चर्चा ननोत, नम्है कत्था संगे आरिन जोड़ओत, नम्है समाज ता आलर संगे परिचय ननोत, तो एन सोचदन कि ई जो बढ़ती उम्र बेंजा ही हिके, ईद कहीं ना कहीं या एकसानी उम्र में एरोत बहुत कम मना ओंगी। एन्देरना कि आलर संगे जोड़ना, समाज ता आलरिन एक दूसरा ती जोड़ना, ईद नम्है ख़द्दर गे बहुत लाभदायक मना ओंगी। तो बहुत बढ़िया, बहुत बहुत धइन बखदन इन्दा कीमती निंग्है घोख और विचारन खटना खतरी गे। प्रेमशीला मिंज, नीन भोपाल ती हिकदी, बहुत बहुत धइन बखदन। तो एंग्है गुसन हूँ कई गो आलर फोन नन्नर की बअनर की एंग्है गुसन कुक्कोस रअस, चाहे कुक्को रअनर एका मत कुक्को, कई गो आलर ती नीन कछनखरदय, तो नीकिम अगर एथरओर, भेंटारओर, पता लगोर होले तेंगके बअनर। लेकिन बड़ा मुश्किल कत्था मनी काली एन्ने, कि एन्ने बेद्दना और खोजना और अख़ना, आर ही बारे में पता लगवाना। तो ओन्टा दिल्ली ती फोन नंजकर रहचस आस, उमर आ कुक्कोस हिकदस आस करीब करीब 32 साल गही। अन्ने ओन्टा कुक्को रई, एमबीए नंजकी रई, आदि गही उमर हूँ करीब करीब अन्ने 31-32 मना लगिया। तो एन्ने लेखा आ राँची ती रहचा। तो एन्नेम बेसे कई गो रिक्वेस्ट गुट्ठी बरई, लेकिन जब तक नाम एन्नेम सामूहिक गहराई रूपी ती मल ननोत, जब तक मल ओक्कोत इजओत, तब तक पता मल लग्गो और एन्ने इंडिविजुअल बेद्दना बड़ा कठिन काम मनी काली। तो फिर से प्रेमशीला मिंज बआ बेद्दा लगी शायद। निंग्है एक आवाज म्यूट रई। माइक आवन अनम्यूट नना। माइक, माइक। हाँ, और ओन्टे कत्था बआ बेद्दन नम्है ख़द्दर गे, इन्ना नाम समाज नू जितना भी ई जनरेशन अदिन एरदत, है ना? अक्कु नाम अयंग बंग हिकदत, नम्है ख़द्दर बेंजना लायक मंजर केरर। इन्ना एन एरदन कि एकसानिम हूँ नम्है सामाजिक रीति रिवाज या कोई कार्यक्रम मना लगी, असन ख़द्दारिन एन एकदम अलगेम एरदन। और असन इबड़ार एन्दरा नन्नर, कि बुजुर्ग आलर संगे या अयंग बंग आलर संगे या रिश्तेदार आलर संगे या ता समाज ता आलर संगे बिल्कुल संगे मल उक्का बेद्दनर, है ना? और ओन्टे रिश्ता कमचका रअनर इन्ना नम्है ख़द्दर कि काका, काकी, मामू, ताची, ददा, नसगो, बअना अड्डा नू अंकल आंटी ही जो रीति रिवाज रई, ईद हूँ नम्है रिश्तन बहुत गेच्छा होई। हाँ। चाहदन कि एकसानिम हूँ एन्दराम नम्है कुँड़ुख़र ही प्रोग्राम मनाली, नम्है सामाजिक प्रोग्राम मनाली, असन नम्है अयंग बंगर संगे जोड़ना चाहिए, आर ही संगे उक्का चाहिए। और अयंग बंगर गे हूँ तम्है दायित्व अदिन बढ़ाबआ गे समाज नू ई चीजन उइना चाहिए, ई कत्थन कमना चाहिए कि अरे एम्है गुसन गा नी बेंजना लायक कुक्कोस रअदस, एम्है हेद्दे गा बेंजना लायक कुके रई। नाम जब तक एक दूसरेरिन मल तेंगोत और एक दूसरेर ही मदद मल ननोत, तब तक एंगा लगी कि नम्है ख़द्दर नाम एक दूसरेरिन एरा तरओत, सोचआ तरओत और ख़द्दर नम्है उमरर ही बढ़ते कालो और नाम आसानी रही कालो, जैसे लगी एंगा। मनालदन कटी कुना, काहे कि समय 40 मिनट मना लगी, तो अक्कुन जूम बंद मनो कालो, तो फिर से जोड़ोर के। काहे कि बहुत बग्गे हाँ, ठीक रई। और निंग्है कत्थन जारी ननो तो ईद मुंजरओ होले, 40 मिनट में मुंजरओ का, काहे कि ट्रायल वर्जन हिके जूम, तो ईद मुंजरने वाला रई, तो जारी ननके। जब तक मल मुंजरी। हाँ, और एन बआ बेद्ददन कि ई जो नम्है मझी नू जो कुँड़ुख़ वर्ल्ड जो चैनल रई, इदी माध्यम ती हूँ, जब एन कभी ई चैनल अदिन एरदन, तो बहुत दव कत्थन नीन तेंगदय और विशेष रूप ती कुक्को कुकेरिन जोड़आ बेद्ददय। और लेकिन अइय्या नम्है जो कुक्को कुकेर बहुत कम जोड़नर बा। इवन नाम इन्ना कुँड़ुख़ समाज ही कत्था ही बारे नू, भाखा ही बारे नू कछनखरआ बेद्ददत, तो अइय्या नम्है ख़द्दारिन जोड़ना और नम्है एड़पा ता ख़द्दारिन दुई झारिन हूँ जोड़ना बहुत मुश्किल मंजकी केरकी रई। लेकिन इन्ना नाम बेंजा ही कत्था बओत, होले एंगा जम्मा ती मतलब अच्छा कत्था मनो दने बेसे लग्गी कि अयंग बंगर गे एकअम, अगर एकअम भीड़ नू इज्जिकादत या एकअम बेंजा नू इज्जिकादत या एकअम पाही अड्डा नू इज्जिकादत, तो नम्है ख़द्दर ही चर्चा नन्ना लगो। कि नमा गे उर्मी बारी नम्है मझी नू ख़द्दर जब रअनर, तो अबड़र तम्है झुंड नू एकला मा रओर, असन अयंग बंग हूँ रअनर, भाई बहनर हूँ रअनर, सन्नी कोहाँ ओर्मर रअनर, तो जब तक आर ही संगे अबड़र मल उक्कोर इजओर, मल कछनखरओर होले एंगा लग्गी कि रिश्ता कायम मा मनो और नम्है जो परेशानी रई आद हमेशा बंचकी रओ। और दूसरा कत्था एन बआ लिक्कन कि ख़द्दर मझी जो इन्ना नाम रिश्तन एरदत कि काका काकी बड़ा बड़ी जो बआ लिक्कन एन, है ना? ईद हूँ ओन्टे नम्है समस्या हिके, इदिन नम्है परिवार नू जो एड़पा नू दुई झन ख़द्दर रअनर या चार झन ख़द्दर रअनर, इन्ना छोटे परिवार रई नम्है, आर ही संगे उक्कर की ई चीजन ख़द्दारिन उर्मी अयंग बंग गे समझाना रओ कि आस नीन ममुस हिकदस, आस नीन ताची हिके, आस नीन बड़ा हिकदस, आस काकास हिकदस, एन्ने रिश्ता। एंगा लग्गी कि ई जो अंकल आंटी ही जो रिश्ता हिके, ईद सड़क नू एकू आलर ही रिश्ता बेसे लग्गी, ताकि ना ददा नसगो बअर की, काका काकी बअर की, बड़ा बड़ी बअर की ना बहुत, मतलब रिश्तेदारी नू बहुत हेद्दे बरआ ओंगदत। और एंगा लग्गी कि ख़द्दर अइय्या ती एक दूसरेर ही रिश्तन हूँ समझारओर कि ईस, हाँ, ईर ही संगे एंग्है रिश्ता रई। और कभी कभी आ रिश्ता अदिन ख़द्दारिन तेंगा गे बहुत पुराना रिश्तन हूँ नमा गे जोड़आ लग्गो, ताकि आ पुराना रिश्ता हूँ ई नम्है विवाह संबंधी का बेंजा संबंधी समस्या दिन हल ननो। और उर्मी बारी ई चीजन नम जोड़आ उइया गे छोटे छोटे कार्यक्रम नू नम्है समाज ता आलरिन या नम्है जो करीबी पद्दा ता आलर रअनर या परिवार ता आलर रअनर ईरिन जोड़ना लग्गो। और इन्ना और ओन्टे समस्या एन एरदन इसन भोपाल नू हूँ कि ई शहर नू नाम गेच्छा रअदत, लेकिन एंगा लग्गी कि ठीक रई, अगर नाम ई बेंजा ही समस्या अदिन और बढ़ती उमर ही समस्या अदिन इन्ना कम नना गे ई जूम मीटिंग नू उक्कादत और ओर्मर मेनानर, तो आर गे एन संदेश हूँ चिआ बेद्ददन कि नम्है कोशिश हूँ मन्ना चाहिए कि आलारिन बेंजा बारी एदआना बेसे ई चीज मा मन्ना चाहिए और नम्है कोशिश मन्ना चाहिए कि शहर ता बेंजा दिन नाम पद्दा नू नम्है एड़पा रई असन हूँ नना ओंगोदत। तो अइय्या एन्दरा मनी कि नम्है ख़द्दर जब पद्दा नू बेंजा मनी, आ बेंजा नू कानर होले उर्मी बरन आलर संगे भेंटारनर और गेच्छा गेच्छा ती, उर्मी राज्य ती, उर्मी पद्दा ती आलर बरनर और भेंटारनर तो नमा गे सहूलियत मनी। अदी बाद नू बेंजा ही जो कत्था मनी, ख़ोख़ा नमा गे बहुत आसान हूँ मनी काली कि हाँ, आस ही तंगदस कोड़े रअस और आस तेंगा लगिया कि आस एन्ने नौकरी हूँ नन्दस, अदी तंगदा ठीक पढ़ा लिखा रई, नम्है ख़द्दस गे आ लायक रई, एन्ने बेसे हूँ कत्था मनी। एन ई कत्थन बअर की अपन कत्थन विराम चिआ बेद्दन। धन्यवाद। बहुत बहुत धइन बखदन, निंग्है कत्था बहुत सारा चीजन समटाचा, विशेषकर रिश्ता, अक्कुन जे तेंगा लगदी रिश्ता। और चलन मंजा केरा आलर की आजकल बअनर की नेकअन हूँ और आंटी, अंकल, एन्ने, और ओन्टा रई कत्था कि ख़द्दारिन कुक्कोरिन हूँ बेटा, कुक्कोरिन हूँ बेटा, है ना? तो ये कुँड़ुख़ समाज में थोड़ा सा पटा लग्गी एंगा गे। अरे कुक्कोरिन हूँ बेटा, कुक्कोरिन हूँ बेटा। तो ईद नन्ना आलर नी एरा एरा प्यार ती बअनर, क्या कर रहे हो बेटा? है ना, कुक्कोरिन हूँ, क्या कर रहे हो बेटा? इधर आ बेटा। है ना, तो ई सब थोड़ा सा नम्है रिश्ता नाता ना, नाम चिन्हो, तो अदिन हूँ फरिया ना लगो। हाँ, इदिन हूँ ध्यान चिअनर नेकअन, एकासे का प्रेम से बाचा, इदिन ध्यान चिओ कि मने कुक्कोसिन, कुक्कोर गही दिम बाबू, है ना, बाबू बआ, है ना, कुक्कोसिन, कुक्कोरिन बआ, मइय्याँ बआ, एन्दा सुंदर लग्गी मइय्याँ बअनर होले। इदा बेटिन हाँ, कुक्कोर ध्यान चिअनर नेकअन। तो इदिन रहचा प्रेमशीला मिंज भोपाल ती, अदिगी बहुत सुंदर कत्था रहचा और एंगा लग्गी कि कुँड़ुख़र इत्तु नफा उठाबआ ओंगनर नेकअन। और बेंजा काजी गे और रिश्ता नाता और कत्था गे हूँ इत्रु गे नम्है कुँड़ुख़र गे जरूर फायदा मनो, ध्यान से इदिन एरके। और अक्कुन नम्है रअदस रायदक चाय बगान ती आनंद कुजूर। आनंद कुजूर काफी सीनियर आलस हिकदस, अनुभवी रअस, आस ती नाम कत्था मेनो ई पत्त नू। नम्है जे इन्ना ता पत्त रई अदिगी बारे। गा गाँव नू रअदम ती चाय बगान नू, आगे शहरी वाला का कोहा नौकरी वाला पढ़ा लिखा वाला अन्ने परिवार ही गई समस्या गुट्ठिन अन्ने ठीक से पोलोन बअगे। लेकिन प्रेमशीला जे ओन्टा कत्था बाचा आद बहुत दव लग्गिया और एंग्है विचार हूँ आदिम बढ़िया लग्गी जे जैसेन कि बहरी नौकरी गुट्ठी नू बहरी केरका रअनर अबड़ार, विशेष करके दिसंबर जनम परब ही उपलक्ष्य नू बेंजा गुट्ठी मनी आगे बरनर और बेंजा जे मनी होले असान अन्ती जेतना भी असान जुटुरनर, असान के मनती अक्कुन कुक्को कुक्कोर ही जमा गुट्ठी मनी होले रअनर, अबड़ार ही नजर गुट्ठी हूँ बरई, होले असानिम ओन्टा चॉइस गुट्ठी की मेंजना खरनर गुट्ठी बाचा, ईद कोहा मुद्दा दिकिम हेके, और एम हूँ होन्नेम नजर गुट्ठी उइदम कि पता लगा पता रई, और इसान अक्कुन ता जनरेशन नू और ओन्टा कत्था ईद हूँ हेके, मने एमा गुसन ढेरी मने इरतार कर आंगे ती बअलदन, जे ये, तो एन गा अन्ने बग्गे हूँ मोबाइल चलाबआ गे बलदन, लेकिन फेसबुक बअनर अइय्या ती हूँ, फेसबुक ती हूँ आलर हन्नी एरा नखरनर के अइय्या ती हूँ राजी खुशी मन्नर कानर। आद हूँ ओन्टा जरिया रई। और लेकिन ई पढ़ओ लिखओ आगे जैसे ना एन्दरा कुजूर बाचकर आस जे बाचस 25-30 साल गुट्ठी लग्गी काली अन्ने मला आद गा सही कत्था देखे, पढ़ना लिखना नू गा समय गा अन्ने लग्गो दिम। तो अदिगे तो ई जे ई एन्दरो प्रोग्राम नू जमेट मनी बाचा जे प्रेमशीला आदिम ओन्टा हन्नी हेके। और अइय्या नू हूँ मनी काली एन्ने जे कभी कभी एन्ने मनी काली जे जोंख़र माख़ा खरनर बअना में दिका नू अदर कास्ट गुट्ठी नू हूँ ओन्टा हन्नी मनी काली। लेकिन अदर कास्ट नू नम्है कुँड़ुख़र ही हन्नी मनी होले तरे के एंगा गे हूँ असकोचान लग्गी, अटपटा लग्गी बा। तो अदिगे गा प्रेमशीला जे बाचा, अदिन की मेन बढ़िया एन गा हन्नी सपोर्ट नन्दन आ पॉइंट निकुम। तो अन्नेम, तो अदिन बुजुर्ग आलर गे अदिन हन्नी ध्यान चिअना लग्गो। और जहाँ तक आगे परिया नू गा एन्ने साधन मा रहचकी चा, आ हिसाब ती गा होरमी बारी अगुवा गर ही दिकिम भूमिका मनालिया, गाँव असान इसन पाही तेने कुद्दुर गुट्ठी होने सोक्कोर इजोर होले पता लग्गालिया कि, लेकिन अक्कुन इजगा ता जे मोटा-मोटी माहौल एरदन अन्नु एन्ने हूँ मनी जे कुक्को कुक्कोर ही अगेम राजी खुशी गुट्ठी हूँ, हन्नी मंजका गुट्ठी रई, होले आर एड़पा नू परिवार नू जनाबआ। समय लेखा रई, मंगा बरा मनी की हनी बेंजा काजे गुट्ठी मनी काली। तो ई जे बढ़ती उम्र ही हिसाब ती गा समस्या गा रई दिकिम, अदिन अक्कुन नाम इन्ना ता मीटिंग नू होरमी ओन्टा निचोड़ फैसला नना चिओत आद हूँ संभव मल्ली। लेकिन कोहाँ एन ईरकन प्रेमशीला जे बाचा, अदिम ओन्टा बढ़िया हन्नी हेके, अदी अलावा नू एन्नेम भेंट मुलाकात नू कुक्को कुकोय ही राजी खुशी मनी का आद अलग कत्था हेके। होने से अइय्या नू, माने गार्जियन आलर ओन्टा सहूलियत बने, राजी खुशी मनी का होने से, are direct my बाबारिन पोल्लोन तेंगा हनु, मुसी, बड़ी, का, काकी गुट्ठियारिन, एकानिम तेंगोर चोर होले आर एन्ने एन्ने बओर एड़पा जनाबओर चोर। होले अन्ती अदी ही माध्यम ती के मन्ती, काना बरना, मंगा बरना ना ही ओन्टा कदम, माने, बढ़रो। तो एंग्है जे जानकारी हिसाब ती ईरम बअदन। हाँ, तो भाई आनंद कुजूर, नीन रायतक चाय बगान ती जुड़कर रहचकय, बहुत अच्छा कत्था तिंगकय। और फेसबुक ही कत्था जे नीन बाचकय, फेसबुक ईद कहे कि ओन्टा वर्चुअल प्लेटफॉर्म हिके, और इया माने आईडी ती, फेसबुक आईडी ती आलर नखना बहुत कठिन रई, बहुत आलर फेक आईडी हूँ कमनर, कुँड़ुख़ मलनर हूँ, अन्नु हूँ कुँड़ुख़ नामे गुट्ठी उइनर चिअनर, और चैट गुट्ठी नन्नर, कत्था कमनर, तो इन्नु कभी-कभी बहुत धोखा मना ओंगी। फेसबुक ती बहुत धोखा मना ओंगी, अइय्या ती आर गही उमर का एन्देर नन्नर, एन्देर मला, या कई आलर झूठ हूँ बआ मनर। तो नम्है जे जवान पेल्लर और जोंख़र रअनर आरिन एन बआ बेद्दन कि हाँ, आद सही हन्नी मल्ली, इसन हूँ एम हूँ ईरकादम जे ओन्टा दू ठू कै ठू सही मंजा और बाद बाकी उल्टंग पलटंग दिकिम, फेसबुक गा सही हन्नी मल्ली दिकिम, लेकिन जे घटना घटरकी रई अदिन तिंगकन एन। हाँ, तो एन बआ बेद्दन कि फेसबुक एकदम मने अइय्या नीन एका तिम दोस्ती नना लगदय, फ्रेंडशिप बहुत, कुँड़ुख़र ख़द्दर इन्नेला ता बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, एन्दरा एन्दरा कमनर। तो एन आरिन आगाह नना बेद्दन कि नेका नू फ्रेंड फेसबुक के माध्यम ती कमआ बेद्दर। तो थोड़ा सा चिहुक रअके, होशियार रअके, काहे कि अइय्या जे आईडी रई या तो आलस रअस, जे तेंगा लगदस या चैट नना लगदस, अबड़ा एकदम सही रई, एन्ने बअना बहुत कठिन रई। बहुत आलर धोखा मोख़नर और ख़ोख़ा नू आर गे दिक्कत मनी, पछतावा मनी। तो फेसबुक की संगे संगे हकीकत हूँ एरके कि आस एकसता सिकदस एन्दरा हिके, ने हिके, है ना? तो जब तक निंगा पक्का पक्की आस की बारे नू नीन फिजिकली बल्ला लगदय, या तो नेक एकअम स्रोत ती बल्ला लगदय जे नीन पहले ती अख़आ लगदय आरिन, आर मल तेंगनर, तब तक नीम बहुत ज्यादा या फ्रेंडशिप नू या तो हन्नी नू अमके काला। खाली फेसबुक तक सीमित रअके बहुत गहराई नू अमके काला, जेनो निमा गे जिंदगी नू एकअम किसिम की धोखा और पछतावा अमन मनने का। ई फेसबुक की कत्था हिके, और होरमर अन्नेम रअनर एन्ने कत्था मल्ला, एन हूँ रअदन फेसबुक नू, लेकिन एंग्है का फेक आईडी मल्ला, एंगन होरमर अख़आलनर एरालनर। तो एन्ने किसिम का अगर आलर रअनर कोई दिक्कत मल्ला, लेकिन एकदम से खाली आर गही फोटोन और आईडीन, दूसरा की फोटोन हूँ बहुत आलर सजनर चिअनर, हीरो हीरोइन गिन हूँ सजनर चिअनर। तो बअना बड़ा कठिन रई फेसबुक ती कि आद मानी आलस का फेक आलस, एन्देर आलस, तो इबड़न सोच समझ के कदम उठाबआ के। पेल्लर जोंख़र ती एन थोड़ा सा सावधान नना खतरी की इबड़न बाचकन। एकदम मलदव कत्था मल्ली, पहें फिर भी सतर्क रअना बहुत चाड़ रई। तो बहुत बहुत धैन बअदन आनंद कुजूरसिन। अक्कु नम्है गुसन रअदस दीपक उराँवस। दीपक उराँवस ईस हिकदस चान्हो आसपास तस, दीपक उराँवस। तो दीपक उराँव भाई, एन निंगन हूँ इसन परिछादन निंग्है कत्थन उइया गे। एन सोचा बुझा, मतलब, मीटिंग रई तो मेनर गे एन बरचका रहचकन मीटिंग नू। एकअम आलर सोचनर कि अगर एन एंग्है के इदी गुजारे लेट मनी। और एन्देर बओन एन तो मीटिंग मेना बरचका रहचकन, तो एन इन्दम बअर की अंत ननदन। बहुत बहुत धैन बअदन ना, दीपक, बरचकय आदिम बहुत कोहा कत्था हिके, और नीन हूँ कत्था तिंगकय, एन धैन बअदन। नीन एन्देर दुकान गुट्ठी नू रअदय का, एकासे? दुकान गुट्ठी नू रअदय? मला बरात दिम एन काला लगदन तो गाड़ी। मला, मला, बेंजा पाही दिम बरआ दिम काला लगदन, गाड़ी नू रअदन, बाँस गाड़ी। अच्छा, गाड़ी डहरे नू रअदय होले? हाँ, डहरे नू दिम गाड़ी, तो काला हेलकदम भैयोस की गाड़ी कोहा भैयोस। ओ, ख़नेम आवाज गुट्ठी बरआ लगी बैकग्राउंड ती। तो बहुत बहुत धन्यवाद, दीपक, नीन जोड़रकय और कत्था उइकय इसन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू। निकोलस टोप्पो भाई, एन बआ बेद्दलकन कि नीम जे भोपाल नू परिचय सम्मेलन उइकदर कुक्को और कुक्कोर गही, इदी के बारे नू थोड़ा सा तेंगोय पहेंस और इदी कत्था बछरकी रई होले। हाँ, बढ़िया, बढ़िया सवाल मेंजकय, बढ़िया मेंजकय। एंगा गे बआ गे हूँ कटिक काबरी पोलकन, मल तिंकन। तो अक्कुन जमा ता बारी कत्थन मेंजकत कि नम्हा समाज नू नम्हा गुसन जो कुक्को रअनर अबड़र गे जोड़ी पाती मना गे काफी कठिन। अनम्यूट मंजा केरा निकोलस भाई। हाँ, निकोलस भाई, भाइयो, हाँ, निंग्है माइक हाँ। हाँ, 25 अप्रैल। निकोलस भाई, थोड़ा सा निंग्है माइक अनम्यूट मंजकी रहचा, मझी नू एन्देर बाचकय, पोलकम मेना, तो फिर से बआ अबड़न दोहरा के। एमा गुसन 24 अप्रैल, 24 अप्रैल 2021। भोपाल नू उइकरदम परिचय सम्मेलन। एन्देर की जमार गे नला दिक्कत मल्ले, जमार कत्थन मेंजकत, तो जोड़ी पाती मना गे ओन्टे प्लेटफॉर्म कमचका रई और इन्नेला ईद ओन्टे बहुत अच्छा माध्यम हिके। तो जमा नम्हा अयंग बंग रअनर, चाहे कुक्को कुक्की रअनर, इन्नु जोड़रआ गे कोशिश ननोर, बग्गे से बग्गे आलर शामिल मनोर होले नमा गे जोड़ी पाती नना गे बहुत आसान मनो कालो। निकोलस दा? हाँ। 24 मला 25 अप्रैल। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। 25 अप्रैल। हाँ, एरा नीन जोड़ा, जोड़ा चिन्हू और? चलो, बआ नीन ठीक रई, एन तारीख अदिन सुधरा बेद्दलकन। हाँ, हाँ, 25 अप्रैल रई, यानी भोपाल नू परिचय सम्मेलन, 25 अप्रैल 2021। तो इन्नु जमार जोड़ोर होले और अच्छा मनो, नम्हा जो रिश्ता गे कठिनाई मनाली, इदन जमार गे अगर जोड़ोर होले और सेब्बा मनो। खासकर इन्नु निवेदन नन्दन कि कुक्को कुकेर ही तंग्यो तम्बा इन्नु बरओर और खासकर कुक्कोर ही तंग्यो तम्बार इन्नु बग्गे शामिल नना गे तामदा बगारिन कोशिश ननोर। ताकि पिछले बार ता हन्नी जो परिचय सम्मेलन मंजकी रहचा, अन्नु कुक्को मल बरचका रहचर बग्गे, अदगे बआ लगदन एन। बहुत दव जानकारी चिच्चकय। एन हूँ जाको कुँड़ुख़र इन्ने ये जो एम कछनखरआ लगदम अदिन में एरालदर, मेनालदर, अर्जी नन्दन कि निकोलस जे पन्ना, निकोलस टोप्पो और बहिन प्रेमशीला मिंज, ईर असन परिचय सम्मेलन उइकर रअनर और बहुत अच्छा मनो कि एन्ने किसिम की आयोजन नम्है समाज के लेके, औंगे नम्है इसन उइकर रहचकन विवाह की बढ़ती उम्र और सामाजिक दायित्व। तो ईद ओन्टा ओन किसिम ती सामाजिक दायित्व हिके और एन्ने परिचय सम्मेलन गुट्ठी और अड्डा नू मन्ना चाहिए। और परिचय सम्मेलन इकला मला, पहें नाम एका समाज नू ओक्कोदत, जैसे भोपाल नू एकअम खोड़हा नू ओक्कोदत, हाँ, एकअम समाज नू ओक्कोदत, चाहे एकअम एसोसिएशन नू ओक्कोदत, तो नाम गा नम्है समाज नू सदस्यता गा होआ बेद्ददत, सदस्यता होआ बेद्ददत, संख्या बढ़ाबआ बेद्ददत, समाज नू, खोड़हा नू, एन्देरिम संस्था नू, पहें आर गही बेंजा काजी गही बारे नू, आर गही जे मूल समस्या रई अदी गही बारे नू नाम तिहा मल नन्दत। तो नम्है सामाजिक रूप नू हूँ एन्ने कदम उठाबअना चाहिए। नेका उमर कट्टा लगी और आर गही जोड़ी पाती मना खतरी के ने सुयोग्य मनोर, इबड़ा गुट्ठिन ना सामाजिक रूप ती नमा गे एरना और जोहना और घोखना चाहिए। और अगर मैच अगर मनी होले जोड़ी हूँ जमाबअना चाहिए। तो भाई निकोलस टोप्पोस गही जे परिचय सम्मेलन रई 25 अप्रैल नू तेंगालनर, अइय्या कुँड़ुख़र बग्गे ती बग्गे जोड़ोर के, एक दूसरा ती परिचय मन के, जेनो हो सके नेका आदमी अच्छा जिंदगी बनो कालो। तो ये पंकज कुजूर फिर बआ बेद्दलदस। हाँ, ठीक रई। नमस्कार, और कटिक बआ बेद्दन एन। हाँ। और कटिक बआ बेद्दन, ई जो परिचय सम्मेलन उइतर की रई, ईद पूरा नम्हा भारत देश तर गे उइतर की रई। नम्हा भारत देश नू एसा रअनर, एक नम्हा कुँड़ुख़र नू खड़िया, मुंडा, उराँव, तीन जन आलर, तीन जन जातियर गे उइका रई इन्नु और हूँ मिलता जुलता बरओर ले हूँ कोई दिक्कत मल्ला, लेकिन खासकर खड़िया, मुंडा, उराँव आलर गे उइका रई। अदगे पूरा भारत देश तर अप्लाई नन्ना ओंगनर, पूरा भारत देश तर बरओर होले और अच्छा मनो, एन्ने बार की पूरा भारत देश तर गे उइतरकी रई। अच्छा, और ओन्टा कत्था मेना बेद्दन कि ई जे भोपाल नू परिचय सम्मेलन उइका रई, तो कोई खास एन्ने का मल्ला कि सरना, ईसाई, चाहे कैथोलिक या और भी एन्ने बेसे, अन्ने का मल्ला, जे जिनकी भी कुँड़ुख़र रअनर तो आर इया रजिस्ट्रेशन नन्ता। हाँ, इन्नु अन्ने मल्ला, इन्नु धरम ही अन्ने कोई प्रतिबंध मल्ला इन्नु। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो इदिन कुँड़ुख़र अख़ोर होले जाको आलर बरआ ओंगोर बा, है ना? औंगे ना मेना लगते ना। हाँ, बढ़िया नन्तो। तो बहुत बहुत अधइन बखदन भाई पंकज कुजूर, अब बरचका रअस तो ओंगोन आस गे तनी सुन मौका चिअदन। इदिन कत्था बछरकी होले तेंगोस। एन्ने लेखा रई कि जोंख़र अल्ला जरा में, होरमर गही जे पसंद रई, जुदा जुदा मनी काली। पद्दा नू रहते अलग मनी काली, माने बचना टूड़ना नू जुदा मनी काली, नौकरी नन्ना नू जुदा मनी काली। तो इदिन नमा ता आलारिन, होरमारिन एक दूसरेरिन ख़क्खरते रओत, ओक्कते इलते रओत, होले कत्था मनते रओ। और ओन्टा कत्था रई, ओन्टा यानी पुना लेखा रिसर्च रई कि एका कुकेर कुँड़ुख़ कत्था मल अख़चर, या एका कुक्कोर कुँड़ुख़ कत्था मल अख़चर, होले आर कुँड़ुख़र मल पसंद ननर। इद ओन्टा हन्ने लेखा एरा ख़क्खरकी रई। एन्देरगे कि आद रहते रहते अगर आद एड़पा ती मला, अगर पद्दा ती कुँड़ुख़ अख़चा केरा, होले कुँड़ुख़ारिन आर पसंद मल ननर। कुक्कोर संगे हूँ एन्ने मनी काली। एन्ने लेखा ईद मनी काली कि आर नन्ना जातियारिन बग्गे पसंद ननर। एन्देरगे कि इसुम हूँ अम्मुन कारो मला, होले आद हूँ खराब मनी काली। अन्ने मनी काली नम्है कुँड़ुख़र संगे। नम्है कुँड़ुख़ारिन हुरमी कत्था तेंगना रई। दुनिया राजी ता रंग रिटा हुरमी कत्था तेंगना रई। तेंगना रई कुँड़ुख़ ती। कुँड़ुख़ ती तेंगना ती आर गही कत्था ईद मनी काली कि एन एकासे रअदन और दुनिया राजी एकासे रई अदिन एरनर और तंग्है घोख परदी, घोख परदना ती चोना आर मेच्छा परदनर, परदनर कानर, पहें आर कुँड़ुख़ारिन पसंदानर। एन्ने आर एकसन हूँ कालोर, आर कुँड़ुख़ारिन बेद्दोर। पेल्लर और जोंख़र एकसन हूँ कालोर कुँड़ुख़ारिन बेद्दोर, आर तंग्है तंग्है संगियारिन बेद्दोर दिम होरर। एन्ने लेखा मंजकी रई, एन्ने लेखा एरा गे ढेर बग्गे कत्था ख़क्खरकी रई, एन्ने लेखा ढेर बग्गे रई कि रेलवे नू केरर आर गे में का धनी कुँड़ुख़र दिम पसंद मल बरचर। पहें आर हनी लग्गा लग्गिया खटोर के मझी नू रआ लग्गिया, खटोर के मझी नू रहते आर गे जिया साला लग्गिया कुँड़ुख़र संगे। तो आर रहते रहते, रहते रहते कुँड़ुख़ारिन बेद्दियर और आर संगे बेंजरर हूँ। आ तंग्है पसंद ती बेंजरर। एन्ने लेखा हूँ मनी, यानी बचना टूड़ना बेड़ा नू हायर एजुकेशन नू हूँ आर कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ ख़क्खरा ख़नर। आ कुँड़ुख़र संगे आर गे चोन्हा रो मनी काली आर। कुँड़ुख़र संगे कुँड़ुख़ अख़ोआ बरओ। तो आर बचते टूड़ते आर गे कुँड़ुख़र ख़क्खरनर, आर कुँड़ुख़ारिन पसंद ननर, आर बेंजरनर। इदी गे कत्था ईद मनी नमा गे, कि नमा गे कुँड़ुख़ारिन आर लेखा, इदिन अख़ना बड़ा चाड़ रई, कि जोंख़र अरा पेल्लर गे पसंद एन्दरा रई। Are, are गे अगर पसंद का चीज रई अन्ने लेखा, कुँड़ुख़ारिन बेद्दना, अरा आरिन तेंगना, मने जोड़ी जमवाना हूँ बड़ा कोहा नलख। आर गे पसंद बरओ कालो, निश्चित रूप से बेंजरोर, आ बेंजरोर दिम। इदिन ओन्टा कत्था रई, इदिन बड़ा नन्ना बड़ा चाड़ रई, मनते कालो, बढ़िया मनते कालो। इदिन ओन्टा कत्था चोंड बा मुदरकन कत्था चो। बहुत बढ़िया कत्थन ओन्दरका है। और अक्कुन ओन्टा ट्रेंड चलरकी रई, ट्रेंड चलरकी रई, ईद का बग्गे ईद ईरी ने शिक्षित रअनर या तो एन्देर नौकरी गुट्ठी नू रअनर, अच्छा ओहदा नू रअनर, आर नू ईद बग्गे चलन रई का कुँड़ुख़ अगर निकिम नीन जैसे बाचकय कुँड़ुख़ अख़नर होले आरिन मल एरनर। मने आरिन देहाती समझरनर, चाहे गंवार समझरनर, एकासे। तो शिक्षित आलर और नौकरी नू रअनर आर नन्ना जातियारिन बग्गे एरा तरा कानर कि नन्ना जातिया आलारिन हूँ बेंजरनर, पसंद रअनर और तम्है जीवन संगिनी या संगे कमनर। तो एन इबड़ा कुँड़ुख़ारिन बआ बेद्दन कि ई जे ट्रेंड चलरकी रई, ईद ती नमा गे बाहरी उरखना चाहिए। और नम्है कहे कि नम्है आलर हूँ बहुत पढ़चका लिखचका रअनर, अच्छा अच्छा ओहदा नू रअनर, डॉक्टर, इंजीनियर, वकील, जज, हुरमी किसिम गही रअनर। तो नमा गे अपन आलारिन एरना चाहिए। वो काहे कि नम्है कुँड़ुख़र जे रअनर, हुरमिन ती बग्गे डाइवर्ट मन्नर, अदगो इदगो मन्नर, या दूसरा तरह अट्रैक्ट मन्नर। जबकि इन्ना नीन केरला गुट्ठी तरा एरा, साउथ इंडियन कला एरा, असन नमा अत्तना पुंदना ती लेकर के हुरमी किसिम गही, और तम्है जे रई कल्चर, तम्है उदना एकना अबड़न मला मनर। है ना, और धोती मत्तनर, चाहे लुंगी कुरनर, एन्ने किसिम गही, अन्ने नॉर्थ ईस्ट नू एरा, और तम्है जे कल्चर रई, संस्कृति रई, अदन मल्ला मुका। तो ना बेंजा चुंजा गा गैर आलर ती नन्ना थोड़ा सा अटपटा लग्गी, लेकिन इदी के कारण और ओन्टा हूँ मनी कि आर गे अगर जीवन साथी मल ख़क्खरनर, संगे मल ख़क्खरनर, होले आर फिर नन्ना तरा एरनर। ईद ओन्टा कारण रई। तो लेकिन जानबूझ के, अख़ते बुझुरते हूँ एन्ने ट्रेंड नमा गे तरा मल काला चाहिए। तो प्रेमशीला मिंज हूँ बआ बेद्दल गे रई। हाँ, और अघोर ओर्मर ही मझी नू, है ना? एन समाज ही दायित्व, अदिन एरर के, इन्ना नम्है जो विषय रई, अइय्या और बआ बेद्दलकन कि इन्ना नाम नम्है समाज नू एरदत कि जो बग्गे पढ़चका कुक्को कुकेर रअनर, बिरले रई एन्ने, लेकिन अन्नु हूँ नाम एरदत कि जो बहुत बग्गे पढ़चका रअनर और तम्है लायक कुक्को बेद्दर, आ बेसे मा ख़क्खरर होले नम्है ख़द्दर इन्ना डिंडा रई का। ईद ओन्टा बहुत कोहाँ प्रश्न रई नम्है समाज गे। तो एन चाहदन कि नम्है दायित्व समाज नू ईद हूँ मना ओंगी कि ख़द्दारिन, एन्देर ना कि नम्है दिम ख़द्दर हिकनर, नम्है ख़द्दारिन सिखाबअना लग्गो कि ठीक रई। अगर ख़द्दस जुक्की हूँ कमाबअदस, अगर नम्है ख़द्द बग्गे कमाबआ ली या कोहाँ नौकरी नू रई, तो एन मा समझारदन कि बेरोजगार कुक्कोस गने मा बेंजरना चाहिए, या नमा गे डिंडा पच्चना उचित हिके, एन एन्ने मा समझारदन। नमा लग्गी कि नम्है ख़द्दारिन सपोर्ट नना लग्गो, तेंगना लग्गो कि बेरोजगार कुक्कोस हूँ अगर नम्है एड़पा पाली नू कटी कुना हूँ खेती बाड़ी रई, तो अन्ने कुक्कोसिन हूँ नमा गे बेंजरना बढ़ना मनो और समाज नू ओन्टे अड्डा कमना लग्गो। प्रेमशीला मिंज गे एन धइन बखदन, बहुत अच्छा कत्थन और ओन्टा अमरका कत्थन तिंगिया। तो जे परिचय सम्मेलन नना लगदर, अद हूँ बहुत अच्छा कदम रई कि नम्है कत्था ओन्टा दहदहरू ज्वलंत मुद्दा नू नम्है रहचा और बहुत अच्छा कत्था मंजा नम्है बीच नू, बहुत भीड़ भाड़ हूँ मल रहचा और औंगे ना नाम कत्थन बहुत बढ़िया ती उइया उमकत। निमा गे ओंगोन जाको कुँड़ुख़र गे जे बरचका रअदर प्रेमशीला मिंज, पंकज कुजूर, आनंद कुजूर, दीपक उराँव, निकोलस तोप्पो और ओन्टा बरचका रहचस प्रसून तिर्की। तो जाकोर गे एन निमन फिर से धइन बअदन और ओ लग्गी बअदन, ओ लग्गी। चलो।